मान व सम्मान के योग्य बुजुर्गों, नौजवान साथियों, माताओं, मेरी प्यारी प्यारी बहनों, राम राम। हम जाया तो करें, पर तन्नै बेरा ना सरकारी महकमे का इसा ए काम हो है, छुट्टी मिले तो मिले, ना ना भी मिले। या सै माँ एक बहू आड़ै। हाँ, चिंता ना करे तू, भाई नै तो नौकरी लगवावाएंगे माँ। न्यू बता, तेरी माँ रांड बेल भर के जा है के आड़ै? हैं? बेशरम किते की तू। कितने मांगै तू इसके? पहले हम तो सलाह कर ल्यो थाम एक बारी दोनों जने। थारी बात ए कोनी मिलदी मेरे यार। दरअसल बात या है, मेरी माँ की किते और शादी हो गई थी पहले। यो ब्याह मेरी माँ का दूसरा ब्याह है। कोई सुआ सावा लगवा दे इसकै, जिसतै या बावड़ जा, पाछै मरेगी, मरी जागी, आपां नै के मतलब सै? या बात तो ठीक कह सै तू। माँ, मैं गोली दवाई का प्रबंध करूँ हूँ, अर तू मेरे मामा तै बात कर। मैं ऊपर पाछै तो पीसे फालतू लाग जाएंगे इसके। हाँ, आई बात समझ में? नई चांदी है बेटा, कुण सा बूढ़ी ठेरी है? अर इसी तो आठवीं ती हमने स्कूल में भेज राखी है, 5 लाख तो कम से कम चाहिए हमने। चाहे तै इस दुनिया तै चली जाऊंगी तो ठीक हो जाएगा। तो मैं तन्नै रोज कहूँ सूं, आवै तो कोन्या। हे, कोई क्यों ना, मैं रही तेरी माँ, हैं? और तेरी माँ है, तेरा बाबू भी सै बेटी। ए, तू क्यां नै खाई? न्यू बता, बात है। के बेरा भगवान नै हम न्यू भेजे हों, ना तो हम तो कदे खेत में कोन्या आया करते। आज बेटी, ए रीना, रीना ए। आ गई माँ? हे बेटी, आ के गई आधे में। चल बेटी। हे बेटा, के बताऊं, नहर में कूदे थी अपने उस, वो किले धोरै जो नहर लागै है उसमें। बावली बता, मरया भी करे कोई। फिर आड़ै क्यां तै ले आई, या के क्राइम कर के आ री होगी? अरे कुछ ना कर के आ री, बेचारी दुखी आ। ए, पाछै बतलावांगे, पहले भीतर ले चाल। रुक जा, रुक जा, रुक जा। न्यू भीतर नहीं बाड़्या करते। अर आजकल माणसां का बेरा ना लागता। संजय ऊपर तक किसे दिखे भाई, किसी बात करे सै रे, हैं? अरे कोई न्यू बता, या के क्राइम करेगी रे? अपना जी खोंती हांडण लाग रही है। ना माँ, ये देख कानूनी कार्रवाई बणे है, मैं रिपोर्ट देख लूंगा जाके इसकी को नाम की आ रही है, अगर ना आ रही होगी तो मैं लिखवा दूंगा इसनै, कोई दिक्कत है तो। अरे फिर पूछ लिया किमी, पूछा ताछी कर लिया, और किमी बात कर रहा है कि फिर तेरे लिए कार्रवाई भी कर लिए। आंटी, मन्नै जाण दो, मैं जित तै आई थी ना उड़ै उल्टी चली जाऊंगी। क्यों चली जागी उल्टी? और देखियो। बेटा, एक बार देख, घणी डर रही है, एक बार बैठा ले। हाँ। इस तै पूछताछ लियो, फिर किम्मे कर लियो, थारा जी कर। देख, न्यू नहीं करया करते किसे गेल्यां। अरे यार, छोरी क्या कुएं आगी, लिकड़ रही है घर तै, किमे चाह पाणी, रोटी पाणी खुआ दियो, रह के किमी कोनी घर नै कौन चिगड़ावे या। चल, मेरी गेल आ जा। देखी। के नाम है तेरा? जो बनेगी वा। थमनै सुणदी ए कोई नहीं, कित जा रही है वा छोरी? इतना क्यां तै उछल उछल के बोलै है? न्यू कहा करें, अक शेर का भाई बघेरा, वो कूदै नौ अर वो कूदै 13। जामी होई तो उस डायण की ए थी, वा ब्याही थी, आई भी पांठ आ गई, तो कुंवारी थी। फिर या म्हारी भाणजी है। भाणजी है जिबे तो नाक कटवागी। है कोन्या, थी, जा ली बाबू वा, उडारी लेगी उडारी। अरे गई कड़ै रे? बता, हम उसके पाछै हांडां हां, कड़ै गई? वा तो बता के जा, तो हम जाण दें उसनै। पंडिताई कोनी करे, अंगूठा में देख के बता दूंगा कड़ै गई है, बेरा कड़ै कूदी है। अरे बेटा। अरे, अच्छी बात तो कोई ना तेरी जो इसी तू बात करे है। तो बाबू, हम के इसी तीसी करावां, जिब काम में ओड बड़ा कर दिया। आच्छी तो कोसी रही है कोनी, गाम में मुंह दिखाण के नहीं रहे। पहले कहते तू बोलण जोगा कोन था, लोग तन्नै कहा करते तेरी बेबे भाजगी। इब हाण दुहाण के बालक मन्नै टोक्या करें कि तेरी बेबे भाजगी। तू क्यां तै शर्मावै बेटा, म्हारी कुण सी आपणी जामी होई थी? के बेरा किसा गंदा खून था, गंदे खून में जाकर डटेगी। नाक कटवा दी हरामजादी नै, पाल पोस के बड़ी करी थी, ठागी। भाई, यो सारा तेरे बाप का कसूर है। मैं न्यू कहा करदी घणी सिर पै मत बैठावै इसनै। हैं, पां की जूती मेरे पां में अच्छी लागै है। पहले तो आड़ै ल्या के छोड़ दी। न्यू बता, बेटी थी उड़ै रहती, हैं, म्हारी के लागै थी जी, म्हारी छोरी है, म्हारी उड़ै ना रही, तो या के लागै थी ना, भाणजी सै, आड़ै पालूंगा मैं इसनै। तन्नै तो आगे पाछै बापे दिखै है, मेरे दे दे घेटी में गूंठा। कर ले किते तसल्ली बे। जाऊँ हूँ, मैं उड़ै थाने में जाऊँ हूँ और लिखवा के आऊँ उसकी रिपोर्ट। उड़ै सही अपनी बेइज्जती करवाइए, वो जांदे न्यू कहेंगे, भाजगी होगी और आ जाएगी 2 दिन में। भाजगी होगी, वही तो होंगे, हम कौन से सीधे हो? और थाना में तो चढ़ाणे दिए, वो तसल्ली कर ले किते बाबू, क्यों माटी पिटवावै? अखबार में आ जाएगी, थाना में लिखवाई ओड़ी तो। यो क्या? जिन्नै ना बेरा, उन्नै बेरा लाग जाएगा रे। यो कोनी मानना, इन्नै तो जाण दे बेटा, मन्नै तो या ही सोच हो रही है, अक वो लाख रुपये लिए थे, वो उन तेरे साला धोरै भेज दिए, अर जब वो आवेंगे, हाँ, तो के कहवांगी? 44 सेरां नंगड़ है, साला कोसा भला सै, बोहड़ के मूल भी कोनी आवें पीसे। घणी फालतू बकवास करण की जरूरत ना है। मेरे भाई ने 2.5 लाख की जरूरत थी, लाख पुचाए हैं। अरे तो बेहूदी, कम तै कम पूछ तो लेंदी, पुचाऊं ना पुचाऊं, काम तो पक्का हो लेण दे रे। ये गाम बस्या कोनी, मोडे पर ले हांड के। साइड ते सिधड़ मत रही अपणा भाई के पीसे। पहले कही थी मन्ने, मैं कही इतने रुपये की मन्ने जरूरत सै। कितने पूंजड़े कही थी, काम बण लेण दे, पाछे दो पुचा देंदी चाहे। अरे इब लाख भी ना पुचाऊं, म्हारा तो हो गया था नाश। ए बेटी। अरे देगा कुकर, उतरा लगदार तो आया लेगा, कौन जवाब देगा उसने? मन्ने या सोच हो रही है, तेरा बाप ने कौन संभालेगा? इब तो उसने बेरा कोन्या के हमने लाख रुपये ले रखे, हम छोरी ने डिगाण की सोच रहे थे पीसे लेकर ने। कौन बतावेगा? किसे ती बताण की जरूरत ए कोनी, मेरे बाप ती क्यों बताओगे ये बात? किते न किते तो बेरा लाग गया, तो देखिए। बेरा लाग गया, क्या नाम का बेरा लाग गया? मैं तो न्यू कहूँ, इसी वानर भाग किते मर जा, मुंह दिखाण के लायक नहीं हुआ। दर्द कर दिया खामखा का। मेरा भाई के मारी जाड़ जला सै। तेरे तो फालतू मेरा हो रहा है, 4 लाख रुपया नुकसान हो रहा है, घणी ना बोले, तेरी घेटी में गूठा दे दूंगा, बता दिया बात है। अरे भाई, थम अपने घर में कलेश क्यां तै बाड़ो हो रे, हैं? पहले दिमाग काम ना कर रहा, के करना चाहिए? उल्टा हाथ का मारूंगा, कड़े कोतरी की ढाल लखा मेरे कानी। अरे मेरे बेटा, तू किसे ने पूछ ले लाख रुपये, वो आवेगा तो उसका तो मुंह माथा फूकना पड़ेगा, उल्टे ने मांगेगा के वो? मैं तो जाऊं किते बाहर, 5-4 दिन आवे तो उनका घरां कोनी। समझ में आई बात है? अर नी भीतर बैठ जाऊं मैं, फोन न ल्यूं बंद करे, ठीक सै? या बात तो तू ठीक कह रही सै। सुन, बड़ी धमकी दे दिए, मगर रिपोर्ट कटाए देंगे न्यू कह। सही कहे, हम तो कह देंगे, हमने के बेरा, के बेरा तेरे पाछे पाछे भाज गयो, तू ये ले गया हो, हम उरे न परे न थे। रे का एक होना पड़ेगा बेटी। हाँ तो ठीक सै, कह दूंगी मैं भी वाए बात, पर तेरे बेटा ने समझा ले, मेरे कानी गुरखी नहीं घालेगा। कोई बात ना बेटी, वो भी न्यूए देखण लाग रहा, अभी नुकसान तो होया ही है। पर नुकसान होया तो मेरा भी होया, नुकसान तो एकला उससे को होया है। अच्छा, मेरे तै एक बात बता, के नाम है तेरा अर तन्ने मरण के बारे में क्यों सोची? कोई बात होगी के घर में? मेरा नाम मंजू है भाभी। भाभी, कह सकूँ ना मैं आपने? हाँ, हाँ, कह सके है। मेरे भी कोई ननद कोनी, कोई दिक्कत कोनी। बता। बस न्यू सोची कि मर जाऊंगी तो किसका के फर्क पड़े है। पागल हो रही है के? तेरी माँ होगी, तेरा बाबू होगा, घर परिवार होगा, भाई बहन होंगे, उनके ऊपर फर्क ना पड़ेगा? किसी का कोई फर्क ना पड़ता। मैं तो कोन्या जो माँ बचपन में छोड़ के चली गई हो, मेरे लिए तो जिंदे जी भी मरे बराबर हो रही है। मन्ने तो कदे माँ की शक्ल भी ना देखी। और मामा मामी, उन्हें मैं अपने माँ बाप ते भी बढ़ के मान्या करती। एक काम की कह देते, कदे कहण का मौका भी नहीं दिया मन्ने। आगे आगे सारा काम करया करती। और उन्हें माणसां ने मेरे गेल्या इसी करी जो मैं सोच भी ना सकूं थी। तू मामा मामी धोरे पली बड़ी है, माँ बाप कोनी तेरे? तो फिर मामा मामी ने इसी के करी, इतना बड़ा कदम ठाण के बारे में सोचना पड़ा? मामा मामी और मामा के छोरे की बहू, मेरी भाभी, भाई, सारे तो एक हो गए कि मन्ने बेचण ताईं चाल पड़े। तन्ने बेचण ताईं? ना, ना। और 4 लाख रुपया में मेरा सौदा भी कर दिया। मंजू, रो ना। देख, आड़े ना तन्ने कोई दिक्कत कोनी होवे। जो तेरा भाई है ना, मतलब जो मेरा हस्बैंड है, वो पुलिस में है। मन्ने बोहड़ के उस घर में मत भेजिए भाभी, मन्ने मार दियो चाहे। ना, ना, क्यों मार देंगे? तू आराम ते रहेगी आड़े। और जब माँ बाप ने तू अपनी बेटी मानी है, तो मेरी भी तो ननद हुई ना, मेरी भी तो छोटी भाण बराबर हुई ना तू। तन्ने आड़े कोई दिक्कत कोनी होवे, तू चिंता ना करे। वे तो आड़े आ भी ना सकते, कहन तो लाग रही मैं, तेरा भाई पुलिस में है, आराम ते रहिए। और देखिए क्या हालत कर रही है अपनी। चल। आड़े कोनी आवे वे? ना, आड़े क्यों आवेंगे वे? हैं? तो भाभी, कदे आ भी जावे ना, तो उनते न्यू मत बताइए कि मंजू म्हारे घर में है, ना तो वे मन्ने ले जावेंगे अर बेच देवेंगे किते इसे हाथां में कि बेरा ना मेरा के होगा फिर। मंजू, तू डरे ना, चिंता करने की जरूरत ना है। तू एक पुलिस वाले के घर में है, आड़े तो परिंदे भी पर ना मार सकते। और जो तेरी गेल्या करया है ना, उनकी सजा दिलवाऊंगी मैं उनने, तन्ने इंसाफ दिलवाऊंगी। तू चिंता ना करे, बस रो ना। ना भाभी, किसा इंसाफ अर किसी बात करण लाग रहे हो? वे माणस कोनी, वे जल्लाद है जो अपनी बेटी ने बेच सके है। मेरे मन में कदे उनके खिलाफ कोई बात ना आई। तू चिंता ना करे, रो ना, तू खड़ी हो पहला, चल मुंह हाथ धो और एक बार नहा, देख के हाल कर रही है अपना। अगली बात फिर करांगे, आजा, तेरा कुछ कोनी होने दूं मैं। माए, ले कुआड़ खोल, इन म्हैसां ने जोहड़ पै हंडा ल्याऊंगा। हाँ, जोड़ मांडा के ल्याणी पड़ेंगी भाई। हाँ, के करण लाग रही तू? उरे ना। हाँ। मन्ने कुछ थी। के कहती? वो छोरी के बारे में के भेद काढ़या के? तो माँ, इब ती तक मैं भेद कोनी लिकड़या है। अर तू न्यू कहती मैं बात कर लूंगी, पूछ लूंगी, वा ए बता देगी। अरे बात तो जब कर लियो ना, मेरी तो हिम्मत ना होती उसतै बात करण की। सारी हाण उसकी आंख्यां में पाणी रही जा है। मखा क्यों इसका मन माड़ा करया? के मन माड़ा करया माँ? ये पूछनी तो पड़ेगी, न्यू के काम चाल रहा, कै दिन बैठा लेंगे हम? अर तू न्यू कह था ना कि पुलिस में, थाने में देखूंगा, नंबर, नाम चढ़ रहा होगा तो। आधार कार्ड भी चाहिए इसका, सै या ले रही है? किम्मे ना ले रही। फिर इब न्यू के नाम पता लिखवाऊं मैं? भाई। हैं, अर फिर काल नै कोई सी बात होगी ना, उल्टा केस मेरे ऊपर बन जाएगा। अर मेरा महकमे का काम है, अक तू अपने घर में शरण दे रहा है इसने, तन्ने तो के लालच सै? तेरी बात भी सही है बेटा, पर इंसानियत के नाते तो मेरी बात भी सही है भाई। इब ओड़ जवान बालक नै मैं छोड़ के आ जाऊँ? अर भाई, भला करे पाछे भी जब बुराई मिले है ना, तो मिलण दे इसी बुराई नै। माँ, तू अपनी जगह सही है, अर पूछनी तो पड़ेगी ना इसतै। तेरे बस की ना हो तो फिर मैं पूछूं। ना भाई, तू तो क्या आग बूझ लेगा, कद मैं ही बूझूंगी फिर, अर ना तो बहू नै कहूंगी, प्यार तै वा बूझ लेगी। हाँ, थोड़ा ही टाइम है माँ, कौन है, कित की है, बाबू का के नाम है, के काम करे है, सारा ब्यौरा काढ़िए इसका। काढूंगी। हाँ। ठीक सै, खोल दूं के भैंसां नै? मैं खोल दूंगा, तू देख ले। अरे वो साजी भी तो ना आंता। कोई बात ना। हरीशा। कौन सा है भाई? हाँ जी, कर दो तैयार ल्या। भाई, छोरी तो बीमार होगी अर रोहतक दाखल करा रखी है। एकदम बीमार, न्यू क्यूकर? बस हो गए, उल्टी दस्त हो गए अर डॉक्टरां न्यू कही है अक एक हफ्ता तो लागेगा ठीक होण में, उसतै पहले छुट्टी ना मिले। काल तो वा ठीक कह थी, एकदम तो किमे न किमे गड़बड़ तो नहीं कर दिया थमने? हम के गड़बड़ करां थे? रुपया खाण के मारे न कर दियो किमे, थारा लालच आ गया हो। भाई रे, आराम तै बोल, शरीफ आदमी हम, ठीक है? 1 लाख रुपया म्हारा कर्जा धू जागा, हैं? अक मोल लेगा हमने सारे कुणबे नै। इसे शरीफ होंदे नै, तो सौदा ना करो, ठीक है? म्हारा है, हमने बेरा है, के करया है ना। एक काम थारा दो, छोरी चाहिए मने, छोरी दो। न्यू बता, इब वो अस्पताल में पड़ी, ल्या के नै क्यूकर दे दूं तेरे तै इब? माड़ी समाई राख, घर नै छोड़ के भाज जां माड़े तै। समाई आली तो या बात सै, कै एक दिन में ठीक हो जाएगी वा? एक हफ्ता कही है डॉक्टरां नै, ठीक हो जाएगी ना, हम बेरा दे देंगे। ठीक सै जी, या बात सै तो एक हफ्ता टाइम दिया ना, तो आठवां दिन आऊंगा और लेके नै जाऊंगा। ले जिए। हाँ। हम के करांगे उसका राख के नै? जा तू इब तो जा। कह तो दिया 8 दिन में आ जाइए। सैनी। हाँ। यू छोरा कौन था, यू गया? यू कोई हरीश का दोस्त था, पूछै था, मखा भाई बाहर जा रहा हो तो। अच्छा। हाँ। रो न्यू कहूं था, वो रिपोर्ट तो लिखवाया मैं। तन्ने अपणा आली करके मान्या, तेरी बेबे का बेरा लाग गया, सारी उम्र काट दी तन्ने टोहण में, हैं? जित भी पर्चे लागे पां, मेरी बेबे कदे मरगी हो, कदे उड़ै लको ली हो, तो उसका बेरा ना लाग्या तो इसका भी बेरा ना लगता। अरे है। फिर छोरी की रिपोर्ट तो कटवानी पड़ेगी, कटवा, मेरे पुलिस लागी भी उसकी छानबीन करण। कर लेगी। चल भी, दो घूंट चाय बना ले। आया, नाट द्या, नाट द्या भी। जिब न्यू बता जब इसी होंदी, अक आड़े ना टिकी रह। अरे घणा माथा ना खावे तू। माई। तन्ने न्यू क्यां तै कह दी अक हरीश नै डॉक्टर के लेके जा रहा है? और खड़े पां के जवाब दूं, हैं? अर के ले यो बुढंगड़ आ गया। इब हफ्ते का टेम मांग्या, देखी जागी बेटी, जो भगवान नै मंजूर होगा, वही होणा है। मेरे नहीं समझ में आई, मैं के बोलूं। ये तो करड़ा ए काम कर दिया तन्ने। हफ्ता पाछे फिर आके खड़ा होगा वो, फिर के जवाब देगी? उसका राह पहले काट लेंगे, हफ्ता कोन्या होण दे। कड़ै आड़ै नींद नहीं आंदी, भूख नहीं लागदी, मैं चाह बना के दे दूं उस बुढंगड़ नै। के चाह बना के दे दे, तेरे बेटे तै बता के आऊं हूँ। देखिए माँ, तेरी भाभी नै है ना, अपणा बीड़ा करके नै अर दे दिया, सुथरा लाग्या सूट। हाँ, सही आया। अच्छा लागे है दाऊ। पर एक बात बताऊं बेटी? हाँ माँ। अपणे सूट संभाल ले तू। माँ, मैं के करूंगी? मेरी भाभी के रहे नए नए सूट है सारे, और सारे कई बीड़े कर दिए तै। तेरी भाभी इतनी बाहर है, सारा लत्ता न्यू करणा पड़ता होगा। दो चार सूट अपणे लिया और बढ़िया बढ़िया संभाल ले। माँ, मैं सुना कित जाऊंगी नए सूट पहर के, रहण दे। पैसे दे। कै देणे हैं बता। तेरा बाबू भी न्यू ना बूझता, क्यां तै चाहिए हैं। मेरे बाबू ने कहण लाग रही। ले सारे ले ले। बाबू इतने ना दे, माँ, कई सूट हो रहे हैं, मेरे बाबे ने कई कर दिए। कोई बात ना, अपने मतलब के संभाल ले, अर एक दिन मेरी गेला चाल पड़ अर लियावांगे। ठीक है? देखिए कितने सारे ले लिए। ए, फिर क्या हो गया? बता, बावली बेटी, न्यू कह्या करै, ओढ़्या पहर्या सुथरा लाग्या करै, अर के क्यां का तोड़ा है? तेरी दया तो मौज है, तेरी भाभी भी मौज करै, तेरा भाई लाग रह्या नौकरी, हैं? तेरा बाबू भी जमींदारा करै है, सारे काम बढ़िया चाल रहे हैं। हाँ माँ, काम तो बढ़िया चाल रहा है। अरे ले, धर ले तू। माँ, इतने रुपये? ना, ना, मैं तो खुद ए, धर ले, चालांगे ना जब दे दिए। मेरे तै इसी याददाश्त रह रही सै, भूल जाएंगी किते। मन्नै तो वा रीना है ना, वा संभालती ए कोन्या, ना तो मैं तो सारा सब मुझसे न संभलवा दूं। मैं मेरी भाभी नै दे आऊँ ये। ए पागल! मैं खो दूंगी। देख किसी बावली छोरी है। जमा भोली छोरी सै। जमा भोली है। कौन कह दी? ना तो पीसा ना तो तन्नै बेरा, छोटा बाळक नै दे दिया सा ना, वो भी वो भी मुट्ठी ना खोल ले, हैं? कौन कह दी? आ किसी ने कोई गलत काम करया होगा, हैं? भाभी। हाँ। ये ले पैसे। क्यां के? माँ ने दिए, पकड़ ना तू। माँ ने दिए हैं, मेरे सूट ल्यावेगी तो माँ मेरे ती देण लागी। ये बता, इतने रुपये मैं खो नहीं दूंगी। तो माँ ने तेरे ते दिए हैं, तो तू संभाल इन्ने। अर खो क्यों देगी? बालक थोड़ी रह रही है तू, पागल सी। भाभी, इतने रुपये घणे ही है तो, मन्ने तो न्यू भी कोनी बेरा भाभी, तू धर ले ना। मंजू, जब माँ ने दिए हैं ना, तो संभाल, तू भी तो इस घर की बेटी है, हैं? अरे बे, एक काम कर, भाज के ना, या चा माँ बाबू ने दे दे, मैं तेरे भाई खातर कॉफी बनाऊँ, वो चा तो पींदा कोनी, है ना? Our new ना समझा कर अपने आप ने, तू इस घर की भी सदस्य है एक, ठीक सै? पागलां की ढाल ल्याई आड़ै रुपयां ने, भाभी धर लेगी। भाभी क्यों धर लेगी? जा, माँ बाबू ने चा दे। भाभी, मैं तो न्यूए आई थी। जाते ही जुकर आई थी न्यूए। पागल सी, के सोचे जा। तू तो आड़ै लुक्या बैठा रह, अर तेरी माँ ने कर दिया नीचे कांड। वो आया था मंजू ने लेण तई, न्यू बोली, अरे इसने तो डॉक्टर के लेकर जा रहा उसने, एक हफ्ते तक तो छुट्टी ए कोनी मिले। वो न्यू बोला, एक हफ्ते पाछै फेर आऊंगा, वो फिर आओगा। माँ ने दोष ना दे, असली काम तो तन्ने बांध्या है, तन्ने इसी तिसी करवाई है। जब तेरा भाई ती लाख रुपये ना दे ना, उसका मुंह पर मारूं मैं पीसे पका के, ना लुकणा था, ना किते डर के रहना था। तू कोन्या किसे करम का ना, जिसकी बेबे भाज जा ना, वो लुकता ना हांड्या करे, टोह के ल्यावे उसने। ठीक सै? ना बोले। क्यां तै ना बोलूं फालतू? मेरी क्यां की बेबे थी, मैं न्यू रिश्तेदारी में उसकी माँ भाज रही थी, बुआ की छोरी, तो मैं ठेका ले रख्या सै, बता। ठेका ले रख्या सूं, अपने ऊपर बात आई तो बात टाल दी, के बात? मैंने टाल दी, करे बकवास है। मेरे ऊपर इल्जाम लाने की कोई जरूरत ना सै, ठीक सै? देखे नहीं सटीरी खां। तो फिर और किस पर लगाऊंगा? तेरी गलती सै सारी। तन्ने सुनी मेरी? क्यों बाजण दी वा? हाँ, मैंने कह के बजाई है। कह के बजाई सै? अरे फालतू बात है। कह के ना बजाई तो टोह लेता। और मैं तो एक बात बताऊं, इन बातां छोड़ श्याणी, उसकी तो बहुत तकड़ी पहुंच है। दिल्ली बेचण जा रहा छोरियां ने, दिल्ली सप्लाई करे ले जा ले जाके, और ठुआ देगा घर तो। अच्छी ये बात सै, तमने भी जान पट जाएगी। मैंने एक के रास्ता ही तो राह बांध देंगे। के रास्ता है, के राह बांध देगा? मेरी मान ले तू। के मान लूं? मैं मेरे भाई पर उल्टे नहीं ल्याऊंगी इब। अरे तेरा भाई का भी हो सके नंगड़ का देण का, तेरा भाई का चुप रह। तू भी चुप रह बस। मेरा अगर नाम ना ले तेरा भाई का, बता दी है। और तो तू भी मेरा भाई का जिकरा करना बंद कर दे, नंगड़ तो खास कर। और नहीं कहेगा। कोई बात कोनी। कोना सुनूंगी एक भी बात, मेरे भाई का जिकरा लाओगा तो। अरे फिर आराम तै बोल ले, कोई अड़ोसी पड़ोसी बता देगा अक हरीश ऊपर लुक्या बैठा छात पे, समझ जा हर बात ने। मेरे पां लटक दे जाएंगे उनकी गाड़ी में, मार मार के देही बधा देंगे मलंग, उनका के बिगड़ेगा? खाण का रहूंगा ना कमाण का रहूंगा, फिर माथा हाथ लाए बैठ जिए जो गरीब क्यों बैठा है तू। मेरी सुन। के है? तू आव ना, मैं कहूँ तन्नू कर दिए। के कर दूं? आज बताऊं तन्ने के करना। अड़े बता दे ने। खड़ी हो ले, अड़ा सुन लेगा को। आजा। हेलो, हाँ, सिविल ड्रेस में चलेंगे। हाँ, मैं आन लाग रहा हूँ, निकलूँ घर ते। ठीक है, सोनीपत मोड़ पे पाइयो तुम मन्ने। हाँ, मैं ही भालू 15-20 मिनट में। हाँ, ठीक है। इकी चाबी की चलाओ ना एक बार। संजय रे। हाँ माँ। मने को थी। हाँ। किम बेरा पाट्या बेटा? ना माँ, कुछ नहीं बेरा पाट्या इब ताईं तो। तेरे थाने में कोई वो नहीं आ रही। माँ, थाना के एक सै, नरे हों, के बेरा कौन सा थाना लागे है इनका, के बेरा कित रिपोर्ट कटवा भी राखी, कि ना कटवा राखी। किसकी बात कर रहे हो? इसकी। मंजू की। माँ, किते बेरा पट जाए तो बूझ ताझ ले बेटी। किन का बेरा पड़वाओ हो तुम? इसके माँ बाप का ना बेरा पड़ना कि या कौन है, कित की है, के काम करे है, क्यों मरे थी। तो माँ बाप तो है कोन्या इसके। के तन्ने के बेरा? मेरे तै बतावै थी या, मन्ने सोची माँ तेरे तै ही बता दी होगी। मेरे ते तो कोन्या बताई, ना मन्ने बेबे बूझी। या तो आई थी उसे दिन, बतावै थी। फिर जब या एकली ए थी तो मरे क्यों थी? या न्यू कहवै थी, छोटी सी थी ना, माँ बाप तो मेरे सैं कोन्या। न्यू बोली, मैं छोटी सी है ना, मामा मामी ने पाल पोस के ओड जोड करी हूँ। अर ईब मामा मामी के मन में लालच आ रहा है, अक इसने बेच के न अर धन कमा लेवां। इन्हें बेचण की प्लानिंग हो रही थी माँ, जब घर छोड़ के भाजी है या। फेर तो इसने सारा ही बेरा है, एड्रेस का भी, नाम का भी, गाम का भी। इन्हें बैठा मोटरसाइकिल है पाछे, ले उनका पाछा लाल करवाऊं। क्यां ने करणा है पाछा लाल? माँ बाप अगली का सैं कोन्या। हाँ। मामा मामी ने या पाली सै, वो तो इसका नाजायज फायदा ठावैं थे। हमने कोई पूछताछ ना करनी, ना हमने बेरा पाड़ना। इब न्यू बेरा पट गया ना, अक इसके माँ बाप कोन्या। हाँ। मेरे घणी दिक्कत थी कि माँ बाप हो तो उसते ही सुपुर्द कर दें। भाई रे, बात सुन, बेटी समझ के ल्याई हूँ और बेटी बना के ही राखूंगी। माँ, तू तो अपनी जगह ठीक सै, पर म्हारा पुलिस आला का इसा महकमा हर एक चीज ना शक की निगाह तै देख्या करे। काल नै इसने उधमस माटी ठा दी और उनने के सबक मिला, फिर इसा कुछ हो गया तो? मेरी बात सुन, आड़ै आवै तो उनने तोड़ां हम। और रही बात छोरी की, छोरी भाई कितने दिन हो गए आड़ै रहती नै, और कति गऊ की जाई है। अरे जमा। एक बात बताओ, आप उनकी इस दरखास्त लिखवा कर उन्हें भीतर करवा दोगे? हाँ। छोरी का के इसका के बनेगा रे? या कड़े जागी? ए बेटा, सुथरा घर बार देख कर ना, हाँ, माँ। और ब्याह देंगे। न्यू कहा करे, गाड़ी नै छाज बहारया ना होता, कोई बात ना, के म्हारा अड़पा है, एक दो रोटी तो खा है। ठीक सै माँ, तेरी बात पहले मोड़ी ना, अरे मोड़ता ना। अच्छा, कोई बात ना, तेरा भी बाहण बाहण हो रही थी। हाँ। अच्छी बाहण मिलगी, इसने ननद मिलगी, हमने बेटी मिलगी, सारे काम सुथरे हो रहे हैं। ये बीच में भसड़ नहीं चाहिए मामा मामी वाली। हाँ, कोन्या करता माँ। ना, तेरा ईसा है, तू कद्दे हो ल्या के खड़ा कर देगा। मैं केस के सिलसिले तै बाहर जाऊँ। हाँ, ठीक सै, आराम तै जाइए। हाँ, टाइम तो देख लूंगा। हरीश। कौन सा है? किवाड़ खोल ने। हाँ भाई, लिया डॉक्टर के तै, होगी ठीक वा? हाँ, होगी ठीक। अच्छा। मेरे ताऊ के जा रही है। ताऊ के के करण जा रही है? मैंने सौ काम हुआ, छोरी छापरी है सजन। ये बुला भी दो ना भाई। न्यू कर। हाँ। चल, चाय पी ले तू। अच्छा। और मैं ले आऊँ बुला के, हैं? चल, ठीक है। बैठ तू। ठीक है। बैठ सजन। न्यू बता, कॉफी लेगा कि दूध करवाऊं? अरे कुछ नहीं, चाय पी लेंगे। ठीक है, बैठ। पहले एक गिलास पानी प्या दे तू। माँ, सुणे के, मैं जाऊँ बाहर, और जुकर जुकर बताई है ना, जुकर समझायो, कर दो काम ने। ठीक। कसर नहीं रह जा, पूरा परफॉर्मेंस दिखा दो अपना। टेंशन लेने की जरूरत कोनी, तन्ने बेरा है, एक्टर नहीं तो मैं हूँ ए। तसल्ली तो है, तू सुपरस्टार है। ठीक। कर दे काम ने। दरवाजा तो लिकड़ जा। सुन, मैं ले आऊँ भाई अपने। हाँ, तगाजे तै लिया भाई। चलो बता, बिस्कुट नमकीन लिया करे, मीठे लिया करे? कुछ ना, मैं सूखी चाय पी लूंगा। अरे भुजिया भी ले आऊँ, सूखी चाय मजा कोनी आऊगा, तू बैठ। यो घर, यो आया मैं। तू तगाजे तै उसने लिया, हो रही है भुजिया। टाइम लावेंगे भाई, तो सोच रहा था तगाजे तै जान की, वो बाहर बैठा मन बाट देखण लाग रहा है। ए माँ, बचा ले माँ। ए माँ, ताई। देख ए माँ। ए माँ, के है यो? यो मेरे जिन मार डाला था। मैं पूछूं था, मैं यो डोंडरे क्या कर रहे हो? और के है यो? हमारी तो तनख्वाह है लाख रुपया में। हैं? कौन से रुपये, किसके रुपये? आड़े तै सुन से पां था ना, लिकड़ जा। तो मैं काट दूंगी। धक्के तो हो रहे हैं, ये काम मेरे रोज के हैं। ते थाम यो इल्जाम लाने की सोच रहे हो? इसमें इल्जाम लाने वाली कौन सी बात है? मेरी बहू क्या झूठ बोलै सै? हाँ, हाँ, और क्या सच बोला, झूठा तो बोलने लाग रही है। अल्लाह, निर्भाग तू। अरे मैं तेरी माँ की उम्र की। ए माँ! बचा लो हमने। अरे इस बेटा। तो उसके रुपये दे रखे थे। इसके कोनी दिए थे। भाई, मन्ने कुछ ना करया, इल्जाम लाण लाग रहे हैं दो वाहियात का। ए, खाना को दोष करे, झूठ बोलण लाग रहा तू। तेरी आंखें दिखण लाग रहा। करी इतना हरकत किमे न किमे। भाई, मन्ने कुछ हरकत ना करी, मैं तो बैठा था, तू न्यू कहता चा बना के ल्याओ, चा की तन्ने चुन्नी बगा दी मेरे ऊपर। झूठ बोल रहा है। मैं तो तेरी माँ तै भी बड़ी हूँ रे, तू मैंने भी झूठी बना लाग रहा है। लिकड़ जा एक बार। इसे मला तेरी, लिकड़ जा, नहीं पुलिस बुला दूंगा। रुक जा, पुलिस तू के, 1 मिनट रुक जा, मैं बताऊंगा ना के है। बेटा, फोन खोस ले इस पर। पुलिस तो बेटा मैं बुलाऊंगा, तेरे पांच लटक दे जाएंगे जिप्सी में। माँ, ए बेटा। छोड़ दे। ए बेटा, छोड़ दे। अच्छा। तेरी माँ बरगी। माँ बरगी। छोड़ दे। जब वो मारा था रे, पाप हो रहे हैं, कानो लो। ए बेटा। छोड़ ना, छोड़ दे। छोड़ रहा क्या है, काम करियो, या तो 5 लाख रुपये या वा छोरी हमने चाहिए। हमने 5 लाख कड़ै लिए तेरे में, मेरे छोरे ने। बात तो 5 लाख में हुई थी, म्हारे तो टोटा होगा इस चीज का। यार उपलाओ न था मैं, ये रोज के काम हमारे, इन कामां में लिकड़े उठा। बेटा, छोड़ दो मेरे बेटे ने। छोड़ क्यूकर द्यां? या तो छोरी चाहिए या पीसे चाहिए। हमने थोड़ा सा टाइम दो जी, हम करांगे कुछ ना कुछ जुगाड़। थारे पीसे तो कर लिए तो न्यूए देवांगे बेटा, हाथ जोड़ के ना मेरे बेटे ने छोड़ दे। अर दे भाई, कै दिन का टाइम है? ओनली 2 दिन का। अरे। सोच लियो, 2 दिन का टाइम है, या दो पीसे या छोरी। खाट पर लुटा। ये तो नू कोन्या मानना हो। अरे, कौन है भाई तू? उस दिन भी आ रहा था। तू इस घर का बुड्ढा है के? हाँ, मैं हरीश का बाबू हूँ। अच्छा, इनने नै 5 लाख में छोरी बेचणी कर राखी थी, लाख रुपये एडवांस दे के जा रहा हूँ। अर इब चक्कर कटा रहे हैं। छोरी बेचणी? हाँ। के कहे तू? अरे नंगट छोरे तै जा पूछ, के करतूत कर रहा है। हमने बात ना बतावा, भीतर जाके न पूछ उनते। चाला पाड़ दिया भाई। हरीश बेटा, आँख खोल, रेखा तोली ल्या पाणी। सुना है? कौन थे? इतना बड़ा षड्यंत्र रच रखा था हमने। मन्ने क्यां का षड्यंत्र रच दिया? सारे कणबे थारी एक बात से, उस दिन के मेरे ताई भकाए रहे, अक बिला छोरी तो बिला भाज रही है, और छोरी के तम रुपये ले रहे। आपने तो उसका ब्याह करण खातर 1 लाख रुपया लिया था, वा घर तै पां ठा गई, हम के करां? घणी मेरे आगे झूठ ना बोले, सच्ची सच्ची बात बता दे तू। या बात से बाबू, झूठ ना बोलती मेरी माँ। ये मेरे ताई वो सारी बात बता गया, झूठ ना बोलती। थारे नहीं जमा शर्म है, अरे या मेरी और जमा पगड़ी का दाग लवाण लाग रहे। हे माँ, मर गया, आंत पाट गई, पाछे बतला लियो, ले चाल डॉक्टर के। मरूंगा मैं, डॉक्टर के ले चलो मने। डॉक्टर के नहीं, तू तो इब जेल में जागा। किसी बात को हो जाना, ठा लो इसने। हेलो, हाँ, कौन भाई? थाना में तो, हाँ जी, पागी जी। ठीक है जी, ठीक है, आवां जी। वा छोरी पागी, छोरी ने तो मैं भी ल्याऊँ और थमने थाने में भीतर गिरवाऊंगा। स्याणा, मैं तो गलती मानूंगा अपनी, अर मैं तो छोरी के भी पाँ पकड़ लूंगी, कहो तो थारे भी पकड़। मेरे पाँ क्यों पकड़ेगी? मैं तो कोई नहीं मानता, उस छोरी ने बूझ ले, जै वा मानती हो तो। ओ, मर जाऊंगा मैं तो, जेल नहीं कटेगी बाबू। हाँ। मर जाऊंगा। इस उल्टे काम करोगे तो कसनी पड़ेगी या तो, और उस छोरी ते कर लो बात, जै वा मान जा तो। चल। ए माँ, देखिए मंजू का कैसा रंग लग गया यो, और शमाई में भी कति गड़ रहा है। फिर शमाई में गड़ रहा है, वो नीलम तै कह नहीं दे, ई छोरी ने सिलाई सिखा दे, इसका न राजी करी जा है, सारी हाण उस अपनी मशीन में तेल पानी करी जा है। तो फिर इन्हें मेरे तै कही क्यां तै कोनी, कर लूंगी नीलम तै बात, सिखा देगी वा। हाँ माँ, सीख लूंगी मैं। आ गया? आ गया मैं तो। बैठ जा भाभी। माँ। हाँ बेटा। बात सै न्यू। के? इस छोरी के घर क्यां का बेरा लाग गया और उनने दरखास्त दे रखी है, वो आवेंगे। क्यों बेरा पाड़ा था इब? डांट गी थी मैं, उसके मामा मम्मी तै हमने कोई बात ना करनी। तो फिर आ जाएंगे। बाबू, मन्ने कोन्या जाना किते भी। बेटी, तेरा जी तो करे ना तो चली जाइए, तेरा ना जी करे ना तो तेरे माँ बाप हम ही सां। नाटण लाग रही अगली रे। माँ, इसके नाटे तै के हो है? मैं न्यू कहण लाग रहा, अगले नै दरखास्त दे रखी है, म्हारे ऊपर केस बण जागा। अक भाई म्हारी नै भका सका के राख रहे हैं। अरे बेबे, तन्नै हम आड़े तै ताक राजी कोन्या, तेरा घर सै, रह, पर वहाँ होंगे ना, उनके आगे तन्नै बयान देणा पड़ेगा। या कानून कार्रवाई सै ना, या कर लेगा छोरा। अक मैं अपनी मर्जी तै आड़ै रहूं हूँ, मैं 18 साल तै ऊपर हूँ और मेरे ऊपर किसे का कोई दबाव नहीं है। माँ, मन्नै किते कोनी जाणा थमनै छोड़ के। बात सुण, तन्नै नहीं जाणा ना, तो तू वो आओगे जब उनके स्यामी कह दिए, अक न्यू कह मन्नै थारी गेला जाणा ही नहीं, मैं तो इन गेला रहूंगी। कह दूंगी माँ मैं। पक्का कह दिए। हाँ, तू कह दिए बेटी। और ए तू चिंता ना कर, मेरी बेटी नै ना आड़ै सुथरी ढाल धूमधाम से ब्याहूंगा और बयान ना बदलिए। हाँ। ना माँ, मन्नै कोन जाणा इसे लोगां में दोबारा। चल ठीक सै, आऊंगी ना, जब या कह देगी, और जब या नाट जाएगी, तो फिर तन्नै ले जाएंगे। गेट की बेल बजी है। तन्नै बेटी डरण की जरूरत नहीं। आइयो, एक बार आइयो। माँ, आह मत भरियो। एक हमनै तेरा डर है, तू ना कहिए किमे भी। मैं कुछ कोनी कहूँ। हाँ, ठीक सै तो चल। आए। हाँ बेटी, संजय हवलदार का यो ए मकान है। हाँ, यो है जी। आराम से बेटा। राम राम भाई। क्या हो गया? इसकी तबीयत खराब है बेटा। बेटा, म्हारी मंजू आड़े है। मंजू की मम्मी हो गया आप? हाँ बेटी। अच्छा, आज म्हारी मंजू दिख गई? तो मरण पे मजबूर करी जब ना दिखी तमने। म्हारी मंजू। बेटा, हम अपनी गलती मानण आए हाँ। और हम उसनै अपनी गेला लेकर जावांगे। हाँ। वो फैसला तो मंजू ही करेगी, गेला जाओगी कि ना जाओगी। भाभी। हैं? भाई। बेबे। हेमलता। तेरे भाई भाभी हैं? हाँ। भाभी। तू आ। तम आड़े क्यूकर? बुआ। बुआ? मंजू। मैं कोनी जाणा थारे गेला। माफ कर दे बेबे। मंजू। मंजू, मेरी छोरी है मंजू। हाँ, हेमलता। हाँ बुआ। ये मेरी छोरी है ना? तेरी है। तू तो छोड़ के ना आ गई थी, और अगले फिर म्हारे धोरै छोड़ गए इसनै, न्यू बोले हम ना राखां इस छोरी नै। अर तुमने के करया? बेचणी काढ दी। हमने पाली है हेमलता या। पाल कर बेच दी। हैं? गलती होगी। अरे भगवान सूधा था, अक या मरती मरती मन्नै थैगी, मन्नै पागी, टेम पे मैं पहुंच गई। स्याणा। नदी में कूदै थी या छोरी, परेशान हो गई धरते। या ए तो है मंजू, हाँ? मेरी बेटी। अरे, ये भी अब बच गई, तो ये मंजू वाले हो गए। बेटा, हमने तो सारा टोही, या पाई ए कोनी। हाँ, वो मैं बताऊं थी ना। अरे, तेरी आत्मा साफ थी, तेरे में कोई कमी कोन थी, तू बेटी बेटी दिन रात करया करदी। भगवान ने तेरी बेटी दे दी आज। तू मेरी बेटी है, मेरे पेट से पैदा हो रही है तू। सच्ची, हाँ। कड़े चली गई थी छोड़ के। तू मेरी बेटी है। इन राक्षसां ने छोड़ के। मेरा हाथ ना लाओ, मेरा थारे तै कोई वास्ता नहीं। मेरी बेटी मेरे धोरै आ गई ना, तमने तो पूरी कोशिश करी ना, अक इसका नाम निशान खो द्यां, लेकिन भगवान सूधा था, मेरी आत्मा सूधी थी, मैं अच्छे कुणबे में आ री थी, इनने मेरा साथ दिया और आज मेरी बेटी मेरे धोरै है। हेमलता। बेबे, मन्नै इस कहाणी का कती नहीं बेरा था, सारा काम इनका करया होड़ है। भाई, मैं हाथ जोड़ूं हूँ, काम चाहे तेरे छोरे ने करया हो और चाहे तेरी बहू ने करया हो, मेरे घरां दोबारा आ ना जाइयो। और ईब तो मन्नै इसकी भी जरूरत कोन्या, न्यू कुहाण की अक मत ना जावे, मैं खुद कहूँ मेरी बेटी कोनी जावे। संजय, तेरी बेबे है। मेरी बेबे है माया। अरे इब इससे पहले मैं कोई एक्शन लूं, बोल बाले घर तै बाहर हो लो। बेटा, धक्के मारण की जरूरत कोन्या पड़ै, हम आपे चले जांगे। एक बार मंजू तै अर अपनी नणद तै माफी मांग लेंदे हम। हमने कोई माफ ना करना। हम के, तुमने तो भगवान भी माफ कोनी करे। अरे, इस गुनाह की कोई माफी होया करे के? मन्ने के कसूर करया था उस टाइम पे? मेरी एक बात ना सुनी गई और वा ए कहाणी आज मेरी बेटी गेला दोहरा दी। अर तू तो मामी न्यू कहा करती कि मेरी माँ भाजगी। कित भाजगी मेरी माँ? भाजी कोनी थी मंजू। देख ले स्याणा, तेरी बेबे है, म्हारे धोरै भी आ सके थी तू। अक मन्नै बटेऊ परेशान करे, तेरे भाई ने कित कित नी टोही तू। पां पकड़ लो। इन बातां का कोई मतलब कोन्या। संजय। हमने कोई पां ना पकड़वाने। और तो चले जाओ, बड़ी सफाई देने की जरूरत ना सै। चले जाओ। गेट बंद कर दे, गेट बंद कर दे। मंजू। माँ। तेरे माँ बाप मिल गए, तेरा भाई मिल गया, माँ भी मिल गई। वैसे।